तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत हे मोर कुछ तो नहीं जाने चैनल में। संगवारी हो, मैं हरों रिपोर्टर, यहाँ के मैनेजर, अउ आप मन ला दिखाने वाला हों गरियाबंद जिला में तो चलत हे हाल चाल माल चाल। गर्मी के दिन में का करत हे आदमी मन, उहाँ के हाल चाल पूछबो, का हे उहाँ के स्थिति परिस्थिति आदमी मन के। अच्छा। तो मिलथन हमन हा भागा बाई डौका के साथ। तो भागा बाई के डौका पास में कॉल करता हूँ। हेलो। हेलो। हाँ, हेलो। जय हिंद सर। हाँ, जय हिंद। भारत माता की जय। भारत माता की जय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। इंकलाब जिंदाबाद सर। अबे सारा, सुन तो मोर बात ला। अरे यार, झाड़ में सरना में रसिया नारी ते मोला उठा दे। ऐसे का? अबे साले, तो ऐसी तैसी ऐसी न्यूज में साला रिपोर्ट दिखाना है, रिपोर्टिंग दिखाना है। रिपोर्टिंग करने जाना है। अब देखी घूमत हस पी खा के। चल तुरंत ड्यूटी में लग। टेंशन मत लो सर, मैं बैठा हूँ ना, खड़े में चौड़ा कर दूंगा, बोरी बोरी पैसा, ठीक है? मैं पहुंच रहा हूँ रिपोर्टिंग करने के लिए। तो संगवारी हो, आप मन ला मिलथन भागा बाई के डौका के साथ मोर कुछ तो नहीं जाने चैनल में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के मोर फुसका चैनल में। तो संगवारी हो, मैं हरों प्रेस रिपोर्टर भागा बाई के डौका। तो मैं हरे गरियाबंद जिला के अंतर्गत में आथे एक ठी गांव, जेला कहिथे धरचोटी नवागांव। तो संगवारी हो, यहाँ के रिपोर्टिंग आप मन ला बताने वाला हों। त तोर माइक कहाँ है झांट? अरे यार, 50 रुपया खंगत रहिस हे दारू पिए बर, तहन ओला माइक ला बेच देंव, चोतरो के दारू पी ले हों, मोबाइल में शूटिंग करत हों, जा रे। तो संगवारी हो, हमला दिख गे एक झन महिला, अउ महिला ला हमन पूछने वाला हन, ओला का प्रॉब्लम है, दिक्कत है, तेला पूछने वाला हन। त माता राम, बताओ, आप मन ला का दिक्कत है? ये बेटा ते है यार, आप मन का नाम है, बताओ। हैं? हाँ, मोर नाम बुधारिन हे बेटा, मैं ही क्या हूँ, बुधवार दिन पैदा होय हूँ, तेकर सेती मोर दाई बाप मन बुधारिन रखे। ते का काम करथस बाबू? मोर काम दाई, मैं वीडियो बनात हों दाई, न्यूज में हो मस्त बम बम। वीडियो बनाथस? हाँ, बने बना, मस्त दिखत हों नहीं, बम दिखत हों ना। हाँ, त तोर लइका मन के बारे में कुछ कहना चाहत हस दाई? का बताऊं बाबू, हमर घर के लइका मन हा फुस्सिल खाथे बेटा, एकदम छल्ले बिछल गे हे बाबू, मारथे पीटथे बेटा, अपन डौकीच मन के कोरा म जाके सुते रथे बेटा, बड़ा दिक्कत हे रे। मैं का बताऊं बेटा मोर परेशानी ला। आ दाई, बैठ, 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 एकन बैठ के बता दे मोला। बैठ। एकन अच्छा से इंटरव्यू ले मोर ना। हाँ। त तुम्हर आवास घर आए कि नहीं आए दाई? आवास घर कथस बेटा? इहाँ कहाँ आवास घर बेटा? ये दे लटपट हे दे, एक ठी घर मिले हे, वो भी बोधन के लारी में, हमन ओकर बाबू के सत्ता खा रहे मिले हे बेटा। बोधन मन के लारी में। हाँ बेटा, त आप मन कैसे जिंदा हो दाई? कैसे करबे बेटा, मउहा मार के जिंदा रथन रे। मउहा मार के? तहूँ पीदा रहे का रे चोदरो के? अउ दाई, महूँ एक कनी मार दे हवों। यार तोर मुंह तारे फूल गोभी तोर मौसी के भाड़वा। तो संगवारी हो, फिर से जुड़ चुके हो आप मन मोर फुसका चैनल में। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हन फिर धरचोटली नवागांव के वार्ड नंबर 15 में। तो संगवारी हो, यहाँ एक झन हमन ला बबा मिले हे, ते बबा से हमन पूछथन। त बबा, एकर आप मन काबर सुते हो गा? मोर बेटा, मोर आइटम वाला छोड़ के चल दिस बेटा, तेकर सेती एकन बैठे हूँ बेटा, महुआ पिए हूँ बेटा, मैं झूठ नहीं बोलूँ, मैं भगवान सूरज देव कसम खा के बोलत बेटा, मैं दारू पिए हूँ। ऐसे का? ते कहाँ जात हस बाबू? बस बबा, ये तो वीडियो बनाए बर आ रहे हों गा मैं, हाँ। वीडियो बनात हस बेटा? हाँ। अब बबा बताओ, आप मन ला एक ठी सवाल पूछत हों। पूछ, मोर से सवाल पूछ ना बेटा, मैं गणित में बतात का, 100 में 150 नंबर लाना झांट में अपनी। कि आप मन के गांव के का हालत हे गा? ए गांव के का हालत हे? ए गांव के बेटा डारा पाना हालत हे बेटा। ऐसे नहीं कहा बबा मैं, हाँ। अरे तुम्हर गांव के का हालत हे? नहीं, ये गांव के डारा पाना हालत हे। डारा पाना हालत हे। अरे तुम्हर गांव वाला मन के का हालत हे कहात हों गा बबा मैं, हाँ। गांव वाला मन के गोड़ हाथ हालत हे बेटा। तो तोर का हालत हे बबा? अउ मोर? मोर बुरा हालत हे बेटा। तोर बुरा? मोर बुरा हालत हे, मोर आइटम वाला छोड़ के चल दिसे ना। तो डौकी छोड़ के चल। बड़े हो जा, तो डौकी तो छोड़ के जाही, जिसने पी खा के रहे तो छोड़ी नहीं, चोदरो के झांट, झांट, मार, हैं? अब जाथन अंते जगह में, अब जाथन वार्ड नंबर 4 में, धरचोटली नवागांव के, उहाँ जाके देखथन, उहाँ के यंग लौंडा मन के का हालत हे, ठीक है? संगवारी हो, मोला एक झन दिखत हे, ओदे लड़का, युवा लड़का, आजकल के युवा, जोशीला खून, ओला जाके पूछथन, ओकर अंदर में का सोच हे, का हे, हमर देश के प्रति कुछ काम आ सकथे या नहीं। तो यही जो भाई हरे, देश के युवा हरे, हमर देश के आगे पीढ़ी बढ़ाने वाला है, ऐसी युवा मन के हमन मन ला जरूरत हे। तो आप मन के का नाम है भैया, बता सकते हो? बांटा, बांटा। संगवारी हो, एकर नाम बांटा हरे संगवारी हो। अरे बांटा, बांटा मतलब का होथे भैया? अरे साटर मन के सबसे पहली पहचान छपरी बॉय, बांटा, बांटा। ठीक, ठीक। तो पूछथन इतना टैलेंट कैसे है? तो आप मन के अंदर इतना टैलेंट कैसे भरे है? अरे मामा, पूरा बादशाह गांजा तीर तीर के पूरा टैलेंट हो गया मामा। ऐसा क्या? हाँ, एक आध सोडा भी पी लो मामा, वीडियो बनाने में चूका लगेगा मामा। अबे तोला का गंजा दिखथों जी? अरे लगता तो वही है मामा। अच्छा सुन ना, अभी मत बता, अभी शूटिंग खतम हुई है तो साथ में पीबो, लेकिन कहाँ पीबो ओला बता ना। अरे गरियाबंद के कौन से वार्ड में पीना है मामा, बता बादशाह। कौन से वार्ड में पीना है बादशाह? कितना पढ़े हो बताओ ना। आंगनबाड़ी। आंगनबाड़ी। तो देख सकते हो, इस प्रकार का उच्च शिक्षा करके बैठा है बांटा हमारे बीच में। तो देख सकते हो आप, तो आपको पुड़िया पीने के लिए पैसा कहाँ से मिलता है, मैं जानना चाहूँगा। बाहर जन सेटिंग सटाया मामा। अरे दादरे, तो ये सेटिंग सटाया, उन लोगों से पैसा लूट लूट के पीता है, ऐसा है क्या? हाँ मामा। बोल मामा। बोल मामा। तो आप कुछ बोलना चाहते हैं क्या रे बाप? बीड़ी पकड़े होगा मामा। बीड़ी मादर तो ऐसी तैसी, मतलब बीड़ी मांगथे। तो देख सकते हो संगवारी हो, ऐसे हमर देश के युवा मन बिगड़ गे, भोसड़ी वाला मोला बीड़ी मांगत हे। अब मिलथन एक आध झन नोनी ओनी देखथन, जे हमर देश के प्रति कुछ करत होही, मान सम्मान करत होही, हमर देश ला आगे के प्रति करवात होही। जात हो? महुआ बीने बर जात हो। टट्टी करे जात हो? महुआ बीने जात हो? नहीं, टट्टी करे जात हो। वीडियो बनात हो। तो हमला मिल गे एक झन लड़की, अभी मोर वीडियो बनात रहिसे, शायद तक इंस्टाग्राम वाली हरे लगथे। जाथन संगवारी हो, ओकर कन जाथन, ओला जोड़थन हमर फुसका चैनल में, अउ पूछथन, बातचीत करथन। आओ जल्दी, आओ जल्दी, कैमरामैन जल्दी आना बे, चोदरो के वही पर। तो आप मन के का नाम है, मैं जान सकता हूँ? Beauty queen. Beauty queen. तो आप मन इंस्टाग्राम में रील बनात हो लागथे? हाँ। फुल बम है। यार, रिकॉर्डिंग सेटिंग है का? हाँ, अभी काली से पकड़ा हूँ, पथरा चिपा। बाबा, बहुत खाटी है लगथे, पता है? आप मन का सोचे हो देश में आगे बढ़ के का बनना है? वही वीडियो बनाना है हमको और पूरा स्टार बनना है और अमलेश नागेश के पूरा फेल कर देना है और पूरा स्टार बनना है। तो ये चोदरो कहना अमलेश नागेश ला फेल करूँ कहाथे, देखत हस, वाह रे ब्यूटी क्वीन। हाँ, तो सुन ना। आना बैठा हूँ तोला ट्रैक्टर बाबू। आना बैठा हूँ तोला ट्रैक्टर माऊ। हाँ, हेलो सर। अरे, एक झन मस्त लूरी मिले इंस्टाग्राम वाली, ओकर साथ रील बनात रहे हो। हाँ, हाँ, सॉरी, सॉरी, सॉरी दोस्तों, हम लोग पहुँच, जी सर, जी सर, हम लोग ये तो फिर अब पूछने वाले हैं इसको कि अब ये बताइए कि आप रील बनाकर क्या करते हो? पैसा कमाती हूँ मैं। तो आप पढ़े लिखे हो? नहीं, आंगनबाड़ी से फेल हूँ, अंगूठा छाप। अरे बाप रे, और इंस्टाग्राम बनाते हो। हाँ। और स्टार बनना है, अमलेश नागेश को फेल करना है। तो देख सकते हो, हमारा देश का शिक्षा जो है इस प्रकार से पहुंच गया है कि बिना पढ़े लिखे रील बना रहे हैं लोग। और कांदा बरी, फुसका बरी, I am not जरी, इसी प्रकार का वीडियो हम आपको दिखाते रहेंगे। 15 वाला रिचार्ज कर दूँ। मैं तो डौका उका तो रिचार्ज करूँ मैं। लेना ठीक नहीं करो भैया, तो कैसे बात कर सकती है, बता। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, मैं हरों आप मन के भाई ओरिजिनल देहाती, ए मन ओरिजिनल झोलटू और ओरिजिनल का हरे बांटा हरे और बेचारा ऑस्ट्रेलिया वेस्ट इंडीज से ला हरे दक्षिण अफ्रीका से। तो संगवारी हो, वीडियो मजा आइस होही तो ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो ताकि आप मन ला फटाक ले हंसा सकन और फुल एंजॉय कर सकन। बस अतना भीख मंगथन आप मन ला कि हमर चैनल ला लाइक कर दू यार, सब्सक्राइब कर दू यार और शेयर करे बर झन भूलो संगवारी।